लोकसेवा भवन में 2 दिनिया जिलापाल और एसपी सम्मेलन आरंभ हो मुख्यमंत्री मोहन चरण माझी जोग देइछन्ति। आसंतु देखिबा यार सीधा प्रसारण निश्चित भाव में दाखल करिवे। एही कार्यक्रम 2 दिन धरी चलिबो। प्रथम दिन राज्य सरकार बहु गुरुत्वपूर्ण योजना यथा राजस्व रेकर्ड आधुनिकीकरण, जमी अधिग्रहण, राजस्व। एही कार्यक्रम 2 दिन धरी चलिबो। प्रथम दिन राज्य सरकार बहु गुरुत्वपूर्ण योजना यथा राजस्व रेकर्ड आधुनिकीकरण, जमी अधिग्रहण, राजस्व प्रशासन सरलीकरण, नागरिक केन्द्रिक सेवार उपलब्धि, सरकार विभिन्न लोकाभिमुखी योजना, राज्यर आर्थिक अभिवृद्धि, शहरीकरण समस्या, आह्वान, गमनागमन, इंफ्रास्ट्रक्चर बा भित्तिभूमि, वर्ज्य परिचालना विषय रे आलोचना हब। यह सहित विभिन्न वाणिज्य व्यवसाय करने क्षेत्र में प्रोत्साहन निमंते रही व्यवस्था बा प्रक्रिया को सहज आउ सरलीकरण केमिति कराजिबो एवं पीएमजी पोर्टाल रे एही संपर्कित प्रगतिर तदारक एवं द्रुत शिल्पायन निमंते इकोसिस्टम रे परिवर्तन एवं यार विकास आदि संबंध में मध्य विशद भाव में ये 2 दिन भितर आलोचना हब। यही सम्मेलन द्वितीय दिवस रे समस्त जिलापाल और आरक्षी अधीक्षक मानकर मिलित अधिवेशन द्वितीय दिन में अर्थात आसंता काली अनुष्ठित हब। एथिरे आईन श्रृंखला दृष्टि गुरुत्वपूर्ण लघु खनिज पदार्थ संपर्कित प्रसंग, जमी अधिग्रहण, विभिन्न प्रकल्प संबंधित जनशुणाणी, प्रमुख कार्यक्रम सुपरिचालना इत्यादि संपर्क में पुंखानुपुंख भाव में ये एक प्लाटफर्म जो थे कि आम आलोचना करिपरिबा। योजनार सफल रूपायन हेले तार सफल रूपायन हेले तार सफल लोकमानकर पाखरे ये निश्चित भाव में पहुँची पारिबो। आउ ये सफल रूपायनर दायित्व आपण मान हाथ में सरकार जिते भी योजना रही ताहार सफल रूपायन हेले निश्चित भाव में आम राज्यरू दारिद्र्य दूर हो पारिबो एवं लोकों मुहरे मध्य हस फुटिबो। उपस्थित अधिकारी वृंद इतिमध्य आम सरकार को 524 दिन पूरी जाइछि। एही स्वल्प समय भितर व्यक्तिगत भावे मोर राज्यर मते राज्यर हजार हजार साधारण लोकंकर सहित व्यक्तिगत भावे कथबार्ता हेबार मध्य सुजोग मिली। मु प्रथम 1 वर्ष मध्य प्रायतः समस्त जिला को मु गस्त कर सारी गोटे वर्ष भितर आउ एपर्यंत मु ये समस्त जिला भितर सबुठारु अधिक कटक जिला को मोर गस्त होइछि। 34 थर मु जाइछि। द्वितीय रे मो निज जिला केन्दुझर को मु जाइछि 32 थर जाइछि। पुरी को जाइछि 27 थर जाइछि। संबलपुर को 8 थर जाइछि। मयूरभंज जिला को 7 थर जाइछि एवं जो गत उपनिर्वाचन होता नुआपड़ा जिला को मध्य छोट जिला हेले मध्य मु 6 थर से जिला को मु जाइछि। निर्वाचन पूर्वरु 3 थर, निर्वाचन परे 3 थर एवं विभिन्न कार्यक्रम पाई गस्त करिछि। लोकंकर सहित मिसिछि। सेमानंकर सुख दुख विभिन्न आशा आउ आकांक्षा शुणी। तेणु यही आधार में मु किछि मंतव्य आउ किछि परामर्श निश्चित भाव में आपण मानकु देबा पई चाहूछि। कौन सी गोटे जिला को विशेष भाव उल्लेख करू नाही, केवल उदाहरण छरे गोटे 2टी कथा मु रखिबी। जेमिति एई निकटरे नुआपड़ा उपनिर्वाचन शेष होइछि। तार फलाफल आपण माने समस्ते देखिछंती।
ମୁଁ ଏହାର ରାଜନୈତିକ ଦିଗକୁ ଉଲ୍ଲେଖ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁନାହିଁ। ସରକାରଙ୍କର ପାଇଁ ଏହା ପଛରେ ଥିବା ବାର୍ତ୍ତାକୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ବୁଝିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆମେ ସମସ୍ତେ ଜାଣିଛୁ ବିଭିନ୍ନ କାରଣରୁ ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲା ରାଜ୍ୟର ସବୁଠାରୁ ପଛୁଆ ଅଞ୍ଚଳ ଏବଂ ଅନଗ୍ରସର ଜିଲ୍ଲା ଇଏ, ଏବଂ ଓଡ଼ିଶାର ରାଜଧାନୀ ଭୁବନେଶ୍ୱର ଠାରୁ ବହୁ ଦୂରରେ ଇଏ ଅବସ୍ଥାପିତ ଅଛି। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ସୁଯୋଗ ଆସିଲା ସେମାନେ ନିଜ ଅଞ୍ଚଳର ବିକାଶ ପାଇଁ ସରକାରଙ୍କୁ ଏବଂ ସରକାରୀ ଦଳକୁ ସମର୍ଥନ କରି ବିପୁଳ ସଂଖ୍ୟାରେ ଭୋଟ ଦେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ସରକାର ବିଶେଷ ଭାବେ ମୁଁ ଭଲ କରି ହୃଦୟଙ୍ଗମ କରିପାରୁଛି ଯେ ସରକାରୀ ଦଳ ସପକ୍ଷରେ ମିଳିଥିବା ଭୋଟ, ଏ ଭୋଟ ହେଉଛି ଆଶା, ଏବଂ ଏ ସରକାର କିଛି ଆମ ପାଇଁ କରିବେ ଆଉ ସେଥିପାଇଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସମର୍ଥନ ବ୍ୟକ୍ତ କରିବା, ସମର୍ଥନ ଦେବା, ଭୋଟ ଦେବା। ପ୍ରତ୍ୟେକ ଭୋଟ ପିଛରେ ରୁଚି ରହିଛି ଲୋକଙ୍କର ସମ୍ପୃକ୍ତି, ବ୍ୟକ୍ତିର ଆଶା ଯେ ତାହାର ଦୈନନ୍ଦିନ ଜୀବନରେ ଟିକେ ସାବଲୀଳ ହେବ। ସେ ଯେଉଁ ଗାଁକୁ ଯେଉଁ ୱାର୍ଡ଼ରେ ରହୁଛି ସେଇ ୱାର୍ଡ଼ର ବା ସେଇ ଗାଁର ବିକାଶ ଟିକେ ହେବ। ସରକାର ବି ସେଥିପାଇଁ ପ୍ରତିବଦ୍ଧ। ନୂଆପଡ଼ାର ବିକାଶ ପାଇଁ 2ଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ 1400 କୋଟି ଟଙ୍କାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକଳ୍ପ ଘୋଷଣା ବି ମୁଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ 2ଟି ପର୍ଯ୍ୟାୟରେ କରିଛି। କିନ୍ତୁ ଏହାର ରୂପାୟନ କରିବ କିଏ? ଲୋକଙ୍କୁ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତିଶ୍ରୁତି ପୂରଣ କରିବାରେ ମୁଖ୍ୟ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିବେ ଆମର ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲାର ଜିଲ୍ଲାପାଳ। ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଜଳସେଚନ ପାଇଁ ଯେଉଁ ସବୁ ପ୍ରକଳ୍ପ ଘୋଷଣା କରାଯାଇଛି, ନୂଆପଡ଼ା ସେ ଜିଲ୍ଲାକୁ ଯିବା ଏବଂ ସେଠି ସେ ଅଞ୍ଚଳକୁ ଯାଇ ଜଳସେଚନ କରିବା ପାଇଁ ସେଠି ମୋହନ ମାଝୀ ତ ବନ୍ଧ ବାନ୍ଧିବେ ନାହିଁ, କି ବିଭାଗୀୟ ଆମ ଶାସନ ସଚିବ, ଅତିରିକ୍ତ ମୁଖ୍ୟ ଶାସନ ସଚିବ ସିଏ ସେ ନାଳ ଖୋଳିବେ ନାହିଁ। ଇଏ ଦାୟିତ୍ୱ ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ତତ୍ତ୍ୱାବଧାନରେ ହିଁ ହେବ। ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ଏସବୁ କାମକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ଏବଂ ଧାର୍ଯ୍ୟ ସମୟ ଭିତରେ ସମାପ୍ତ କରିବାର ଦାୟିତ୍ୱ ହେଉଛି ଆମ ନୂଆପଡ଼ା ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କର। ଏବଂ ଯଦି କୌଣସି କାରଣରୁ କାମ ହୋଇପାରିଲା ନାହିଁ ତାଙ୍କ ଉପରେ ହିଁ ଉତ୍ତରଦାୟିତ୍ୱତା ଫିକ୍ସ ହେବ। ଏହା କେବଳ ନୂଆପଡ଼ା ପାଇଁ ନୁହଁ, ମୁଁ ନୂଆପଡ଼ା କେବଳ ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ ଛଅରେ କହିଲି। ଉଦାହରଣ ଦେଇକି ମୁଁ କହିଲି ସମଗ୍ର ଓଡ଼ିଶାରେ ଯେଉଁ 30 କୋଟି ଜିଲ୍ଲା ମୁଁ ଯାଇଛି, ଏକାଧିକ ବାର ଯାଇଛି, କେବଳ କେତୋଟି ଜିଲ୍ଲା ଛାଡ଼ିଦେଲେ ବାକି ଜିଲ୍ଲାକୁ ଏକାଧିକ ବାର 3 ଥର 4 ଥର 2 ଥର 5 ଥର ଯାଇଛି।